عزیز طلباء اور طالبات، 5ویں جماعت میں آپ کا استقبال ہے۔ آئیے اردو سبجیکٹ کی نظم نمبر 7 پرانی موٹر کار، پرانی موٹر کار۔ اس کے شاعر ہیں شاعر لکھنوی۔ شاعر کا نام کیا ہے؟ شاعر لکھنوی۔ ان کا اصل نام ہے محمد حسن پاشا، محمد حسن پاشا۔ پیارے بچوں، نظم کے عنوان سے ہی پتہ چل رہا ہے کہ یہاں پر جس کار کا تذکرہ کیا گیا ہے یہ بہت ہی پرانی ہے، بہت ہی پرانی ہے، بلکہ سال بھی لکھا ہوا ہے 1907۔ 2021 چل رہا ہے۔ اگر 2021 میں سے 1907 کو مائنس کریں گے تو 114 سال پرانی۔ کتنے سال پرانی؟ آپ کو سوال بھی ہے کہ یہ کار کتنے سال پرانی ہے، تو ہر سال جو ہے وہ ایک سال بڑھتا جا رہا ہے۔ اس وقت جو اس کی عمر ہے وہ 114 سال ہے۔ پچھلے سال 113 تھی، ایک سال بڑھ گیا ہے نا، تو یہ اس سال 114 سال پرانی ہے۔ پیارے بچوں، گاڑیوں کو کون پسند نہیں کرتا؟ گاڑیوں کو کون پسند نہیں کرتا؟ چھوٹا 6 مہینے سے کا جو بچہ ہے وہ ہے، اس سے چھوٹا بھی ہے، اس کو تھوڑا شعور نہیں ہے، لیکن گاڑی پر گھومنا اس کو بھی پسند ہوتا ہے۔ بڑے شوق سے وہ دنیا کے نظارے کرتا ہوا جاتا ہے، اور تھوڑا شعور آ گیا تو گھر میں ڈیمانڈ کرتا ہے ابو سے، امی سے کہ اس کو بھی چھوٹی گاڑی دی جائے، چھوٹی گاڑی دی جائے، اور بڑے شوق سے اس کو چلاتا ہے۔ کھانے پینے میں اس کا دل لگتا نہیں ہے۔ گاڑیوں کو ہر کوئی پسند کرتا ہے۔ اب تو 2 ویلر بھی آ گئی ہے چھوٹے بچوں کے اعتبار سے، الیکٹرونک جو ہیں، اور 4 ویلرز بھی آتے ہیں، تو بچے بڑے شوق سے چلاتے ہیں۔ پرانے زمانے کی بھی گاڑیاں بھی اپنی جگہ پر تھی، اس وقت کے بچے بھی جو ہیں اس وقت کے زمانے کے اعتبار سے ان گاڑیوں کو پسند کرتے تھے۔ آج زمانہ بدل گیا ہے، سائنس اور ٹیکنالوجی کی وجہ سے نئی کار مارکیٹ میں آ رہی ہیں، تو اس کے اعتبار سے نئی گاڑیاں جو ہیں یہ بھی بچوں کو آج مارکیٹ میں اویلیبل ہیں، اور بچے ان کی بھاری قیمت دے کر ان کو بھی خرید رہے ہیں۔ سائنس اور ٹیکنالوجی کے ذریعے سے ہر میدان میں جہاں ترقیاں ہو رہی ہیں وہاں گاڑیاں بھی نئی مارکیٹ میں آ رہی ہیں۔ تو یہاں جو گاڑی ہے یہ 1907 کی ہے۔ کب کی ہے؟ 1907 کی ہے۔ تو آئیے پہلے ہم اس نظم کے نئے الفاظ کو دیکھتے ہیں جو اس نظم میں آئے ہوئے، پھر نظم کو تھوڑا بلند خوانی کریں گے اور پھر اس نظم کو سمجھنے کی کوشش کریں گے۔ پہلا جو لفظ ہے دشوار، آپ بھی پڑھو تھوڑا، ہے نا، جو بچے پڑھیں گے پیچھے ان کو اچھی اردو پڑھنا آ جائے گی۔ دشوار یعنی مشکل، دشوار یعنی مشکل۔ عجب کلے ٹھلے کی، کیا لکھا ہوا ہے؟ عجب کلے ٹھلے کی، یعنی عجیب بناوٹ کی، اور قسط حصہ، قسط حصہ، پھر انوکھی، انوکھی یعنی عجیب، انوکھی یعنی عجیب۔ خوش رنگ، اچھا رنگ۔ مٹی کا تیل، یعنی یہاں پر مٹی کے تیل سے مراد پیٹرول ہے، یعنی یہ جو گاڑی چلتی ہیں وہ پیٹرول پر چلتی ہے، جیسے بائک وغیرہ یہ عام طور پر پیٹرول پر چلتے ہیں، 4 ویلر جو ہیں یہ ڈیزل وغیرہ پہ چلتے ہیں، ہے نا، ڈیزل پر چلتے ہیں۔ پھر طوفان میں ایک تیز رفتار ٹرین کا نام، اور زیادہ گاتی ہے مطلب زیادہ شور کرتی ہے، زیادہ شور کرتی ہیں۔ تو پیارے بچوں، آئیے سب سے پہلے ہم اس نظم کو پڑھنے کی کوشش کرتے ہیں۔ اپنی کتاب کے اندر دیکھیں، پیج نمبر بولو نا 21۔ نظم نمبر 7، عنوان ہے پرانی موٹر کار۔ شاعر کا نام ہے شاعر لکھنوی۔ ان کی پیدائش 16 نومبر 1917 کو ہوئی، 1917، اور انتقال 23 ستمبر 1989 ہے نا۔ چلے پڑھتے ہیں۔ سمجھنا مزاج اس کا دشوار ہے، سمجھنا مزاج اس کا دشوار ہے، عجب کلے ٹھلے کی یہ کار ہے، عجب کلے ٹھلے کی یہ کار ہے۔ سمجھنا مزاج اس کا دشوار ہے، عجب کلے ٹھلے کی یہ کار ہے، چلی پھر رکی، پھر چلی پھر رکی، سنبھالا جو دائیں تو بائیں جھکی، چلی پھر رکی، پھر چلی پھر رکی، سنبھالا جو دائیں تو بائیں جھکی، جہاں دیدہ کاروں کی دادی ہے یہ، جہاں دیدہ کاروں کی دادی ہے یہ، کہ قسطوں میں چلنے کی عادی ہے یہ، کہ قسطوں میں چلنے کی عادی ہے یہ، شجر اور حجر آزمائے ہوئے، شجر اور حجر آزمائے ہوئے، بڑے زخم باڈی پہ کھائے ہوئے، بڑے زخم باڈی پہ کھائے ہوئے، نئی دھن بناتی ہے ایک ایک قدم،
नई धुन बनाती है एक एक कदम, ये गाती ज्यादा है चलती है कम, ये गाती ज्यादा है चलती है कम। न समझे गवैये भी अब तक ये राज, न समझे गवैये भी अब तक ये राज, बजाती है एक चाल में कितने साज, बजाती है एक चाल में कितने साज। भगाएं अगर तेज इसको जरा, भगाएं अगर तेज इसको जरा, तो समझो सड़क पर है इंजन धड़ा, तो समझो सड़क पर है इंजन धड़ा। हर एक बात इसकी अनोखी है यार, हर एक बात इसकी अनोखी है यार, बजाओ जो भोंपू बज उठती है कार, बजाओ जो भोंपू बज उठती है कार। परेशान जो गर्मी से हो खासो, परेशान जो गर्मी से हो खासो, तो मडगार्ड पंखों का देते हैं काम, तो मडगार्ड पंखों का देते हैं काम। ये पीती है खुश रंग मिट्टी का तेल, ये पीती है खुश रंग मिट्टी का तेल, है अपने जमाने की तूफान मेल, है अपने जमाने की तूफान मेल। यकीन कीजिए आप इस बात का, यकीन कीजिए आप इस बात का, ये मॉडल है 1907 का, ये मॉडल है 1907 का। समझना मिजाज इसका दुश्वार है, अजब कल ठल्ले की ये कार है, अजब कल ठल्ले की ये कार है। प्यारे बच्चों, नज़म के पहले ही शेर के अंदर शायर ने यानी इसके मिजाज के ऊपर बात की है। असल में ये जो गाड़ी है ये 1907 का मॉडल है। कब का मॉडल है? 1907 का। यहाँ पर देखो 1907 लिखा हुआ है, अभी चल रहा है 2021, तो 2021 में से 1907 को अगर कम करें तो 114 साल पुरानी है मोटर कार है। जाहिर सी बात है ना, इतनी लंबी उम्र तो आजकल बहुत कम, यानी उंगली पर गिनने के जैसा मामला होता है। इंसानों की इतनी उम्र में वो तो इंजन है, वो तो इंजन है ना। ये 1907 के मॉडल की पुरानी कार है। अजीबोगरीब बनावट है इसकी। इसका जो लुक देखेंगे, आजकल के जो मॉडल हैं एकदम लेटेस्ट तरह के मॉडल आते हैं, शेप भी बहुत बेहतरीन रहते हैं, आंखों को भी भाते हैं, दिलों को भी पसंद आ जाते हैं, दिलो दिमाग उनसे खुश हो जाता है, ऐसे मॉडल शेप रहते हैं। लेकिन उस जमाने का जो मॉडल था, जो आज के जमाने में देखा जाए तो बड़ा अजीबोगरीब दिखाई देता है ना। मिजाज भी उसका अलग है, मिजाज भी उसका अलग है। चलते चलते रुक जाती है, यानी गाड़ी धक्का स्टार्ट है, तो थोड़ी देर चलेंगे फिर रुकेंगे, थोड़ी देर चलेंगे फिर रुकेंगी, यानी उसका मिजाज ही बड़ा अजीब है। इतना पुराना इंजन हो गया है कि अब उसके जो पार्ट्स है वो फ्री नहीं चल रहे, इसलिए वो गाड़ी रुक रुक कर चल रही है। और कभी कभी तो ऐसा होता है कि अगर उसका बैलेंस करने जाए तो दाएं तरफ का अगर बैलेंस करे तो बाएं तरफ वो गाड़ी मुड़ जाती है, झुक जाती है, यानी दोनों तरफ का बैलेंस करना उसका मुमकिन नहीं है। फिर वो गाड़ी चूंकि कंट्रोल में नहीं रहती है तो कभी कभी ब्रेक फेल हो जाता है, गियर बराबर नहीं रहता, गियर वगैरह भी सटक जाते हैं, तो वो गाड़ी को स्ट्रिंग जो है वो इधर घुमाओ तो गाड़ी इधर चली जाती है। इस वजह से क्या होता है कि दरख्त और पत्थरों से वो जो है गाड़ी टकराई है, दरख्त और पत्थरों से गाड़ी टकराई है। और उसके बॉडी पर जैसा बच्चे वगैरह गिरते पड़ते तो उनके बॉडी पर देखो निशानात रहते हैं, बिल्कुल उसी तरह से गाड़ी पर भी जगह जगह पर जो है उसके जख्म आए हुए हैं। और इंजन से तरह तरह की आवाजें निकलती हैं, यानी आजकल के जमाने की जो गाड़ियां हैं बहुत साइलेंट चलती है। बाद इंजन तो एकदम स्मूथ, बिल्कुल आवाज ही नहीं आती, लेकिन पुराने जमाने के जो थे या साइलेंसर वगैरह फटा हुआ हो तो अजीबोगरीब तरह की आवाजें उसमें से निकलती हैं। बल्कि हर हर कदम पर एक नई धुन बनाती है, एक कांस्टेंट धुन के साथ चलती नहीं है। और एक ही धुन में कई धुन निकलते हैं, कई धुन निकलते हैं। तो यहाँ पर गवैया भी हैरान है, गवैया यानी गाने वाला, जो गाने गाता है वो भी हैरान है, वो सुर ताल को समझता है ना। स्वर जो रहते हैं सा रे गा मा जिस तरह से पढ़ा जाता है तो वो सुरों के तरीके से गवैया गाता है। लेकिन ये जो गाड़ी है इसमें से कितने सुर निकलते हैं तो गवैया भी हैरान है। जरा भी तेज कर दो तो इंजन जो है वो बंद हो जाता है, ज्यादा स्पीड को पकड़ता नहीं। आज के जमाने की देखो जगह से ही फुल स्पीड गाड़ियां
पकड़ती है। मेगा हाईवे, बड़े बड़े जो हाईवे बने हुए हैं तो उनकी वजह से गाड़ियां बहुत तेज रफ्तार की चल रही हैं, लेकिन ये जो गाड़ी है उस जमाने के छोटे रास्ते के पुराना इंजन है, तो वो जरा भी तेज कर दो तो इंजन बंद हो जाता है। फिर अगर हॉर्न बजाओ तो पूरी गाड़ी बजती, हॉर्न बजाओ तो पूरी गाड़ी बज उठती। कभी कभी ऐसा होता है खुद की गाड़ी का ऑटोमेटिक हॉर्न बजने, पुरानी जो गाड़ी थी ना उसका हॉर्न खुद ब खुद बजने लगता है, तो जो ड्राइवर रहता है वो आईने में देख रहा, कहाँ देख रहा, आईने में देख रहा, अरे गाड़ी तो पीछे नहीं है। बाद में बात वाला बोलता है बाबा अपनी गाड़ी का हॉर्न बज रहा है, अपनी गाड़ी का हॉर्न बज रहा है। तो ऐसे भी होता है। तो हाँ, इंजन की ये हॉर्न बजाओ तो पूरी गाड़ी से आवाजें आती हैं। मडगार्ड पंखों का काम देते हैं, मडगार्ड जो रहता है ये पंखों का काम देता है, और पुरानी इंजन की वजह से ईंधन भी ज्यादा लगता है। जो गाड़ी में तेल लगता है, पेट्रोल लगता है, वो भी चूंकि एवरेज कम रहता है पुरानी गाड़ी होने के बाद, है ना, तो वो तेल जो है वो ज्यादा खाती है। फिर आखिर में ये अलग बात है कि ये इस वक्त की तेज रफ्तार कार है, मगर आज ये बहुत बुरी हालत में है। ये अलग बात है कि उस जमाने के एतबार से जो साइंसदान थे उन्होंने उस जमाने में उस गाड़ी को बनाया था। आज मॉडिफाई होते होते गाड़ियों की ये शक्लें आ गई हैं, वरना वो उस जमाने की बेहतरीन तेज रफ्तार थी। कौन सी? तूफान मेल की तरह थी। किसकी तरह थी? तूफान मेल की तरह थी। तो प्यारे बच्चों, ये थी नज़म पुरानी मोटर कार, इसके शायर लखनवी। हम उम्मीद करते हैं आपको ये नज़म बहुत पसंद आ गई होगी। अगले पीरियड में दोबारा मुलाकात होगी, तब तक के लिए इजाज़त चाहते हैं। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह।